ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। संविधान ला अंगीकार करे जाय के 75वां वर्षगांठ म आज रायपुर म हमारा संविधान, हमारा स्वाभिमान के नाम ले निकाले गिस पदयात्रा। अमृत सरोवर स्थल अउ शिक्षण संस्थान मन म होइस कतकोन कार्यक्रम। मुख्यमंत्री के पगरइती म आज होइस राज्य मंत्री परिषद के बइठका। किसान मन ल बीजा देवाय बर भारत सरकार डहार ले Empanelled Central Nodal Seed Agency ले बीजा खरीदे के दीन मंजूरी। अउ बिलासपुर कटनी रेल मार्ग के भनवारंटक स्टेशन के तीर आज कोयला ले लदे मालगाड़ी पटरी ले उतरिस। कई ठिन ट्रेन मन के अवई जवई होइस प्रभावित। अब समाचार विस्तार ले। संविधान ला अंगीकार करे जाय के आज 75वां वर्षगांठ हे। ये मौका म केंद्र सरकार ह आज ले एक बछर तक चलइया समारोह के शुरुआत करे हे। ये समारोह 26 नवंबर 2025 तक देश भर म राखे जाही। संविधान दिवस के मौका म नई दिल्ली म राखे गे एक ठिन कार्यक्रम ल संबोधित करत राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह कहिन हे कि भारतीय संविधान एक जीवित अउ प्रगतिशील दस्तावेज हवय। एखर माध्यम ले देश ह सामाजिक न्याय अउ समावेशी विकास के लक्ष्य ला हासिल करे हे। ओमन कहिन हे कि सरकार ह समाज के जम्मो वर्ग, विशेषकर कमजोर वर्ग के कल्याण बर ये बछर म कई ठिन उपाय करे हे। राष्ट्रपति ह लोकसभा अउ राज्य विधानसभा म माईलोगिन मन बर आरक्षण ले संबंधित नारी शक्ति वंदन अधिनियम पारित करे जाय के बड़ई करिन। उहें, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह भारतीय संविधान के 75वां वर्षगांठ के मौका म सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स म लोगन मन ल शुभकामना दीन अउ कहिन हे कि संविधान राष्ट्र के मार्गदर्शक हे। भारतीय संविधान देश के हजारों बछर के परंपरा के आधुनिक अभिव्यक्ति हवय। संविधान दिवस के मौका म आज रायपुर म हमारा संविधान, हमारा स्वाभिमान के नाम ले पदयात्रा निकाले गिस। ये पदयात्रा म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के संग मंत्री, विधायक, जनप्रतिनिधि अउ स्कूली छात्र-छात्रा मन ह शामिल होइन। ये पदयात्रा पंडित जवाहरलाल नेहरू स्मृति चिकित्सा महाविद्यालय सभागृह ले शुरू होके अंबेडकर चौक म सिराइस, जिहां मुख्यमंत्री ह डॉक्टर भीमराव अंबेडकर के प्रतिमा म माल्यार्पण करके ओमन ल नमन करिन। एखर पहिली मुख्यमंत्री ह पंडित जवाहरलाल नेहरू स्मृति चिकित्सा महाविद्यालय सभागृह म राखे गे कार्यक्रम ल संबोधित करत कहिन हे कि हमर संविधान भारत के जुन्ना संस्कृति, इतिहास अउ परंपरा के आईना हवय। ये संविधान हमर सालों के संघर्ष, अनुभव अउ उपलब्धि के प्रतिफल हवय। संविधान दिवस के मौका म आज राजभवन सचिवालय के अधिकारी, कर्मचारी मन ह संविधान के प्रस्तावना के सामूहिक वाचन करिन। उहें, रायपुर रेल मंडल म मंडल रेल प्रबंधक संजीव कुमार ह अधिकारी अउ कर्मचारी मन ल संविधान के उद्देशिका पढ़ के शपथ देवाइन। संविधान दिवस म प्रदेश के आने-आने जिला के अमृत सरोवर स्थल अउ शिक्षण संस्थान मन म कार्यक्रम राखे गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पगरइती म आज मंत्रालय म होए राज्य मंत्री परिषद के बइठका म कतकोन फैसला ले गिस। बइठका म किसान मन के हित म मंत्री परिषद ह बड़े फैसला ले हे। मंत्री परिषद ह किसान मन ल बीजा देवाय बर भारत सरकार डहार ले आने-आने योजना म Empanelled Central Nodal Seed Agency ले बीजा खरीदे के मंजूरी दीन हे। उहें, राजनीतिक आंदोलन ले जुड़े 54 प्रकरण ल वापस ले के फैसला ले गिस। उहें, पांचवीं अउ आठवीं के परीक्षा ल केंद्रीकृत करे जाय बर स्कूल शिक्षा विभाग ल अधिकृत करे गे हे। एखर संगे संग मंत्री परिषद ह सार्वजनिक वितरण प्रणाली के अंतर्गत पात्र हितग्राही मन ल वितरण बर नागरिक आपूर्ति निगम ल ई-ऑक्शन प्लेटफॉर्म के माध्यम ले चना उपार्जन करे के मंजूरी दीन हे। उहें, खरीफ सीजन म राज्य म मक्का अउ प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान के अंतर्गत दलहन, तिलहन अउ रबी मौसम म चना, मसूर अउ सरसों के उपार्जन बर नेफेड अउ एनसीसीएफ ला एजेंसी नियुक्त करे के फैसला ले गे हे। उहें, राज्य जल विद्युत परियोजना के तहत 5 साल बर हरेक बछर 1 लाख रुपया प्रति मेगावाट के दर ले लेवइया हरित ऊर्जा विकास शुल्क ला खत्म करे के निर्णय ले गे हे। मंत्री परिषद डहार ले राज्य म Housing and Urban Development Corporation Limited ले आवास, नगरीय विकास अउ आने-आने क्षेत्र म सहायता प्राप्त करे बर समझौता ज्ञापन के प्रारूप के अनुमोदन करे गिस। एखर अलावा छत्तीसगढ़ गृह निर्माण मंडल डहार ले लागू व्यपवर्तन शुल्क, प्रीमियम, अर्थदंड अउ भू राजस्व के पुनर्निर्धारण ले छूट प्रदान करे के फैसला घलो ले गिस। छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह आज नई दिल्ली म पूर्व उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू अउ केंद्रीय सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी ले भेंट करीन। अपन दिल्ली प्रवास के दौरान राज्यपाल ह भारत मंडपम म राखे गे 43वां भारत अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला ला देखिन। ये दौरान ओमन छत्तीसगढ़ पवेलियन म घूम के उहां प्रदर्शित वस्तु अउ उत्पाद मन के जानकारी लीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। दक्षिण पूर्व मध्य रेलवे बिलासपुर कटनी रेल मार्ग के भनवारंटक स्टेशन के तीर आज बिहनिया कोयला ले लदे मालगाड़ी के 17 डिब्बा पटरी ले उतर गे। एखर सेती ये रेल मार्ग म कई ट्रेन के अवई जवई प्रभावित होए हे। आज अंबिकापुर दुर्ग एक्सप्रेस ला रद्द कर दे गे हे। काली 27 नवंबर के बिलासपुर शहडोल मेमू अप डाउन रद्द रही। उहें, दुर्ग उधमपुर सुपरफास्ट, भोपाल दुर्ग अमरकंटक एक्सप्रेस, छपरा दुर्ग एक्सप्रेस, पुरी योग नगरी ऋषिकेश उत्कल एक्सप्रेस अउ दुर्ग एमसीटीएम एक्सप्रेस ला रद्दा बदल के चलाए जावत हे। मिले खबर के मुताबिक, रेलवे के टीम मौका म पहुंच के रेल यातायात बहाल करे बर मरम्मत काम करत हे। रेलवे ह यात्री मन के सुविधा बर बिलासपुर, रायगढ़, अनूपपुर, शहडोल, उसलापुर, दुर्ग, रायपुर अउ गोंदिया स्टेशन म बूथ के स्थापना करे हे। प्रसार भारती ह रेलटेल अउ प्लेबॉक्स टीवी रेलवायर ब्रॉडबैंड म फ्रीडम प्लान शुरू करही। प्रसार भारती के मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी अउ रेलटेल के अध्यक्ष अउ प्रबंध निदेशक संजय कुमार ह काली नई दिल्ली म एखर शुरुआत करिन। एखर उद्देश्य पारंपरिक अउ आधुनिक प्रसारण के बीच के दूरिहा ला कमती करना अउ कनेक्टिविटी अउ सुग्घर मनोरंजन देवाना हे। श्री द्विवेदी ह कहिन हे कि देश ह डिजिटल क्रांति कोति बाढ़त हे अउ वेव्स ओटीटी प्लेटफॉर्म प्रसार भारती बर एक बड़े छलांग हे। गृह मंत्री विजय शर्मा ह आज मंत्रालय म गृह विभाग अउ स्वास्थ्य विभाग के एक ठिन उच्च स्तरीय बैठका लीन। बैठका म ओमन प्रदेश म नशीला दवई बेचइया मन ऊपर कड़ा कार्रवाई करे के बात कहिन। ओमन कहिन कि प्रदेश म नशीला दवई के सेवन अउ बेचे म रोक लगाए जाए। उहें, बैठका म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह खाद्य अउ औषधि विभाग के नियंत्रक ला पुलिस अधिकारी मन के संग टीम बना के कार्रवाई करे बर कहिन। राज्य सरकार ह आज छत्तीसगढ़ गौ सेवा आयोग म अध्यक्ष के नियुक्ति घलो कर दे हे। पशुधन विकास विभाग के संयुक्त सचिव डहार ले जारी आदेश के मुताबिक, कबीरधाम जिला के विशेषर सिंह पटेल ला गौ सेवा आयोग के अध्यक्ष बनाए गे हे। उहें, राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के चार झिन अधिकारी मन के प्रभार म फेरबदल करे हे। जारी आदेश के मुताबिक, राजेश अग्रवाल ला पुलिस मुख्यालय नवा रायपुर म सहायक पुलिस महानिरीक्षक, धर्मेंद्र सिंह छवई ला कबीरधाम जिला के पुलिस अधीक्षक, मयंक गुर्जर ला बीजापुर के अतिरिक्त पुलिस अधीक्षक अउ पूजा कुमार ला दंतेवाड़ा जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक के जिम्मेदारी सौंपे गे हे। राज्य म अप्रैल 2019 के पहिली पंजीकृत जम्मो श्रेणी के मोटर गाड़ी म 120 दिन के भीतर हाई सिक्योरिटी रजिस्ट्रीकरण चिन्ह, एचएसआरपी, लगवाना जरूरी कर गे हे। ये बारे म परिवहन विभाग डहार ले messrs real Maison India limited अउ रोसमट्टा सेफ्टी सिस्टम लिमिटेड ला एचएसआरपी चिन्ह लगाए बर अधिकृत करे गे हे। परिवहन विभाग डहार ले जम्मो आरटीओ कार्यालय ला जोन ए अउ जोन बी म बांटे गे हे। जोन ए के तहत शामिल आरटीओ कार्यालय म पंजीकृत गाड़ी म एचएसआरपी चिन्हा लगाए के जिम्मेदारी messrs real Maison India limited ला दे गे हे। उत्तर ले आवत ठंडा अउ शुष्क हवा के सेती अवइया 2-3 दिन तक सरगुजा संभाग अउ ओखर ले लगे जिला मन म न्यूनतम तापमान म गिरावट जारी रहे के संभावना हे। प्रदेश के मध्य क्षेत्र म न्यूनतम तापमान म हल्का बढ़ोतरी हो सकत हे। उहें, बस्तर संभाग अउ ओखर ले लगे जिला मन म न्यूनतम तापमान म बढ़ोतरी होए के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। संविधान ला अंगीकार करे जाए के 75वां वर्षगांठ म आज रायपुर म हमारा संविधान, हमारा स्वाभिमान के नाम ले निकाले गिस पदयात्रा। अमृत सरोवर स्थल अउ शिक्षण संस्थान मन म होइस कतकोन कार्यक्रम। मुख्यमंत्री के पगरइती म आज होइस राज्य मंत्री परिषद के बैठका। किसान मन ल बीजा देवाय बर भारत सरकार डहार ले Empanelled Central Nodal Seed Agency ले बीजा खरीदे के दीन मंजूरी। अउ बिलासपुर कटनी रेल मार्ग के भनवारंटक स्टेशन के तीर आज कोयला ले लदे मालगाड़ी पटरी ले उतरिस, कई ठिन ट्रेन मन के अवई जवई होइस प्रभावित। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।